मन्यसहस्रनामस्तोत्रम् ऋषय ऊचुः सर्वशास्त्रार्थतत्त्वज्ञ सर्वलोकोपकारक वयं चातिथयः प्राप्ता आतिथेयोऽसि सुव्रत ज्ञानदानेन संसारसागरात्तारयस्वनः कलौ कलुषचित्ताये नराः पापरताः सदा केन स्तोत्रेण मुञ्च्यन्ते सर्वपातकबन्धनात् इष्टसिद्धिकरं पुण्यं दुःखदारिद्र्यनाशनो सर्वरोगहरं स्तोत्रं सूतनो वक्तुमर्हसि। श्रीसूत उवाच शृणुध्वं ऋषयः सर्वे नैमिषारण्यवासिनः तत्त्वज्ञानतपोनिष्ठाः सर्वशास्त्रविशारदाः स्वयंभुवा पुरा प्रोक्तं नारदाय महात्मने तदहं सम्प्रवक्ष्यामि स्तोतुं कौतूहलं यदि। ऋषय ऊचुः किमाग भगवान् ब्रह्मा नारदाय महात्मने सूतपुत्रमगाभाग वक्तुमर्हसि साम्प्रतं। श्रीसूत उवाच दिव्यसिंहासनासीनं सर्वदेवैरभिष्टुतं साष्टाङ्गं प्रणिमत्यैनं ब्रह्माणं भुवनेश्वरम् नारदः परिपप्रच्छ कृताञ्जलिरुपस्थितः। नारद उवाच लोकनाथ सुरश्रेष्ठ सर्वज्ञकरुणाकर षण्मुखस्य परं स्तोत्रं पावनं पापनाशनो हे धातः पुत्रमात्सल्यात् तद्वदः प्रणताय मे उपदिश्यतु मामेवं रक्ष रक्ष कृपानिधे। ब्रह्मोवाच शृणु वक्ष्यामि देवर्षे स्तव राजमिदं परं मातृकामालिकायुक्तं ज्ञानमोक्षसुखप्रदं सहस्राणि च नामानि षण्मुखस्य महात्मनः यानि नामानि दिव्यानि दुःखरोगहराणि च तानि नामानि वक्ष्यामि कृपया त्वयि नारद जपमात्रेण सिद्ध्यन्ति मनसा चिन्तितान्यपि इहामुत्र परं भोगं लभते नात्र संशयः इदं स्तोत्रं परं पुण्यं कोटियज्ञफलप्रदं सन्देहो नात्र कर्तव्यः शृणु मे निश्चितं वचः। ध्यानं ध्यायेत् षण्मुखमिन्दुकोटिसदृशं रत्नप्रभाशोभितं बालार्कद्युतिषट्किरीटविलसत्केयूरहारान्वितं कर्नालम्बितकुण्डलप्रविलसद्गण्डस्थलाशोभितं काञ्चीकङ्कणकिङ्किणीरवयुतं शृङ्गारसारोदयं ध्यायेत् कीर्तितसिद्धितं शिवसुतं श्रीद्वादशाक्षं गुहं खेटं कुक्कुटमङ्कुशं च वरदं पाशं धनुश्चक्रकम् वज्रं शक्तिमसिं च शूलमभयं दोर्भिर्धृतं षण्मुखम् देवं चित्रमयूरवागणगतं चित्राम्बरालङ्कृतम् अचिन्त्यशक्तिरणगः अक्षोभ्यस्त्वत्पराजितः अनाथवत्सलो मोघः शोकोऽप्यजरो भयः अत्युदारो ह्यगरसः त्वदङ्गन्योद्रिजासुतः अनन्तमहिमापारो अनन्तसौख्यप्रदो व्ययः अनन्तमोक्षदो नादिः अप्रमेयोऽक्षरोच्युतः अकल्मषोऽभिरामोऽग्रदुर्यश्चामितविक्रमः
अतुलश्चामृतो घोरो ह्यनन्तानन्तविक्रमः अनाथनाथो ह्यमलो ह्यप्रमत्तोमरप्रभुः अरिन्दमोऽखिलोद्धार स्वनिमादिगुणोद्ग्रणीगे अचञ्चलोऽमरस्तुत्यो ह्यकलङ्गोऽमिताशनः अग्निभूरणवद्याङ्गो ह्यद्भुतोऽभीष्टदायकः अतीन्द्रियो प्रमेयात्मा सदृश्यो व्यक्तलक्षणः आपद्विनाशकस्त्वार्य आद्य आगमसंस्तुतः आर्तसंरक्षणस्त्वाद्य आनन्दस्त्वार्यसेवितः आश्रितेष्टार्थवरद आनन्द्यार्थफलप्रदः आश्चर्यरूप आनन्द आपन्नार्तिविनाशनः इभवक्राणुजस्तुष्ट इभासुरहरात्मजः इतिहासश्रुतिस्तुत्य इन्द्रभोगफलप्रदः इष्टापूर्तफलप्राप्तिः इष्टेष्टवरदायकः इगामुत्रेष्टफलद इष्टदस्तीन्द्रवन्दितः ईडणीयस्त्वशीपुत्र इप्सितार्थप्रदायकः इति भीति अरश्चेड्य ईशणत्रयवर्जितः उदारकीर्तिरुद्योगी चोत्कृष्टोरुपराक्रमः उत्कृष्टशक्तिरुत्साग उदारश्चोत्सवप्रियः उज्जृम्भ उद्भवश्चोग्र उदग्रश्चोग्रलोचनः उन्मत्त उग्रशमन उद्वेगग्नोरग्नीश्वरः उरुप्रभावचोत्तीर्ण उमापुत्र उदारधीगे ऊर्ध्वरेतसुतस्फूर्ध्वतूर्जपालकः ऊर्जितस्फूर्ध्वकस्तूर्ध्व ऊर्ध्वलोकैकनायकः ऊर्जावान् ऊर्जितोदार ऊर्जितोर्जितशासनः ऋषिदेवगणस्तुत्य ऋणत्रयविमोचनः ऋजुरूपाख्यजुकर ऋजुमार्गप्रदर्शनः ऋतम्बरोऽख्यजृप्रीत ऋषभस्त्वद्भितस्तुतः लुलितोद्धारकोलूत भवपाशप्रभञ्जनः येनाङ्गदरसत्पुत्र एकयेनो विनाशनः ऐश्वर्यतश्चैन्द्रभोगी चैदिहश्चैन्द्रवन्दितः ओजस्वी चौषधिस्थानम् ओजोदश्चौदप्रप्रदः औदार्यशील औमेय औग्र औन्नत्यदायकः औदार्य औषधकर औषधं चौषधाकरः अंशुमानंशुमालीड्य अम्बिकातनयोन्नदः अन्धकारिसुतोन्धत्वम् अङ्गारी चाम्बुजलोचनः हस्तमायोमराधीशो च स्पृष्टोस्तोकपुण्यदः हस्तामित्रोस्तरूपश्चात् अस्कल्पत्सुगदिदायकः कार्तिकेयः कामरूपः कुमारक्रौञ्चधारणः कामदः कारणं काम्यः कमनीयकृपाकरः काञ्चनाभः कान्तियुक्तः कामी कामप्रदः कविः कीर्तिकृत् कुक्कुटधरः कूटस्थकुवलीक्षणः कुङ्कुमाङ्गक्लमहरः कुशलः कुक्कुटध्वजः कुशानुसम्भवः क्रूरः क्रूरघ्नकलितापकृत् कामरूपः कल्पतरुः कान्तः कामितदायकः कल्याणकृत्क्लेशनाशः कृपालु करुणाकरः कलुषघ्नक्रियाशक्तिः कठोरः कवचीकृती कोमलाङ्गकुशप्रीतः कुत्सितघ्नः कलाधरः ख्यातकेटधरः खड्गी कट्वाङ्गी कलनिग्रहः ख्यातिप्रदः केचरेशः ख्यातेगः केचरस्तुतः
करतापहरस्वस्थः केचर केचराश्रयः खण्डेन्दुमौलितनयः केलकेचरपालकः कस्तलकण्डितार्कश्च केचरी जनपूजितः गाङ्गेयो गिरिजापुत्रो गणनाथानुजो गुहः गोप्ता गीर्वाणसंसेव्यो गुणातीतो गुहाश्रयः गतिप्रदो गुणानिधिः गम्भीरो गिरिजात्मजः गूढरूपो गदगरो गुणाधीशो गुणाग्रणीः गोधरो गगनो गुप्तो गर्वज्ञो गुणवर्धनः गुह्यो गुणज्ञो गीतिज्ञो गतादङ्गो गुणाश्रयः गद्यपद्यप्रियो गुण्यो गोस्तुतो गगणेचरः गगणीयचरित्रश्च गतक्लेशो गुणार्णवः घूर्णिताक्षो गृणिनिधिः गणगम्भीरघोषणः घण्टानादप्रियो घोषो घोराघौगविनाशनः गणानन्दो घर्महन्ता गृणावान् घृट्टिपादकः गृणी गृणाकरो घोरो घोरदैत्यप्रहारकः घटितैश्वर्यसन्दोगो गणार्तो गणसङ्क्रमः चित्रकृच्छित्रवर्णश्च चञ्चलश्च पलद्युतिः चिन्मयश्चित्स्वरूपश्च चिरानन्दश्चिरन्तकः चित्रकेलिश्चित्रतरः चिन्तनीयश्च मत्कृतिः चोरग्नचतुरश्चारुचामीकरविभूषणः चन्द्रार्ककोटिसदृश चन्द्रमौलितनूभवः चादिताङ्गश्चत्महन्ता चेदिताखिलपातकः छेदीकृततमक्लेश छत्रीकृतमगायशाग छादिताशेषसन्ताप चुरितामृतसागरः छन्नत्रैगुण्यरूपश्च छाते अच्छिन्नसंशयः छन्दोमयश्चन्दगामी छिन्नपाशश्च शिच्छदः जगद्भिदो जगत्पूज्यो जगज्येष्ठो जगन्मयः जनको जाह्नवी सूनुगोधितामित्रो जगद्गुरुः जयी जितेन्द्रियो जैत्रो जरामरणवर्जितः ज्योतिर्मयो जगन्नाथो जगज्जीवो जनाश्रयः जगत्सेव्यो जगत्कर्ता जगत्साक्षी जगत्प्रियः जम्बारिवन्द्यो जयदो जगज्जनमनो अरः जगदानन्दजनको जनजाड्यापहारकः जपाकुसुमसङ्काशो जनलोचनशोभनः जनीश्वरो जितक्रोधो जनजन्मनिबर्हणः जयदो जन्तुतापग्नो जितदैत्यमगाव्रजः जितमायो जितक्रोधो जितसङ्गो जनप्रियः चञ्चानिलमगावेगो जरिताशेषपातकः जर्जरीकृतदैत्यौगो जल्लीरीवाद्यसम्प्रियः ज्ञानमूर्तिर्ज्ञानगम्यो ज्ञानी ज्ञानमगानिधिः टङ्कारनृत्तविभवः टङ्कवज्रध्वजाङ्कितः टङ्किताखिललोकश्च टङ्कितैनस्तमोरविः डम्बरप्रभवो डम्बो डम्बो डमरुकप्रियः डमरोत्कटसन्नादो डिम्बरूपस्वरूपकः डक्कानादप्रीतिकरो ढालितासुरसङ्कुलः डौकितामरसन्दोगो ढुण्डिविघ्नेश्वरानुजः तत्त्वज्ञस्तत्त्वगस्तीव्रः तपोरूपस्तपोमयः त्रयीमयस्त्रिकालज्ञः त्रिमूर्तिस्त्रिगुणात्मकः त्रिजशेषस्तारकारिगीतापग्नस्तापसप्रियः तुष्टिदस्तुष्टिकृत्तीक्ष्ण तपोरूपस्त्रिकालवित्
स्तोतास्तव्यस्तव प्रीतः स्तुतिस्तोत्रं स्तुतिप्रियः स्थितस्थायी स्थापकश्च स्थूलसूक्ष्मप्रदर्शकः स्थविट्टस्थविरस्थूलकः स्थानदस्थैर्यतस्थिरः तान्तोदयापरो दाता दुरितघ्नो दुरासदः दर्शनीयोदयासारो देवदेवोदयानिधिः दुरादर्शो दुर्विगाख्यो दक्षो दर्पणशोभितः दुर्धरो दानशीलश्च द्वादशाक्षो द्विषड्भुजः द्विषट्कर्णो द्विषड्बाहुगो दीनसन्तापनाशनः दन्तुशूकेश्वरो देवो दिव्यो दिव्याकृतिर्दमः दीर्घवृत्तो दीर्घबाहुगो दीर्घदृष्टिर्दिवस्पतिः दण्डो दमयिता दर्पो देवसिंहो दृढौ व्रतः दुर्लभो दुर्गमो दीप्तो दुःप्रेक्ष्यो दिव्यमण्डनः दुरोदरग्नो दुःखग्नो दुरारिग्नो दिशाम्पतिः दुर्जयो देवसेनेशो दुर्ज्ञेयो दुरतिक्रमः दम्भो दृप्तश्च देवर्षिः दैवज्ञो दैवचिन्तकः दुरन्धरो धर्मपरो धनदो धृतिवर्धनः धर्मेशो धर्मशास्त्रज्ञो धन्वी धर्मपरायणः धनाध्यक्षो धनपतिः धृतिमान् धूतकिल्बिषः धर्मकेतुर्धर्मशूरो धर्मकृत् धर्मविद्रुवः धाता धीमान् धर्मचारी धन्यो धुर्यो धृतौ व्रतः नित्योत्सवो नृत्यतृप्तो निर्लेपो निश्चलात्मकः निरवध्यो निराधारो निष्कलङ्को निरञ्जनः निर्ममो निरहङ्कारो निर्मोगो निरुपद्रवः नित्यानन्दो निरातङ्गो निष्प्रपञ्चो निरामयः निरवध्यो निरीहश्च निर्दर्शो सन्मलात्मकः नित्यानन्दो निर्जरेशो निस्सङ्गो निगमस्तुतः निष्कण्टको निरालम्बो निष्प्रत्योगो निरुद्भवः नित्यो नियतकल्याणो निर्विकल्पो निराश्रयः नेता निधर्नैकरूपो निराकारो नदीसुतः पुलिन्दकन्यारमणः पुरुजित्परमप्रियः प्रत्यक्षमूर्तिप्रत्यक्षका परेशः पूर्णपुण्यदः पुण्याकरः पुण्यरूपः पुण्यः पुण्यपरायणः पुण्योदः परमं ज्योतिः पुण्यकृत् पुण्यवर्धनः परानन्दः परतरः पुण्यकीर्तिः पुरातनः प्रसन्नरूपः प्राणेशः पन्नगः पापनाशनः प्रणतार्ति अरपूर्णः पार्वतीनन्दनप्रभुः पूतात्मा पुरुषप्राणः प्रभवः पुरुषोत्तमः प्रसन्नपरमस्पष्टः परौ परिवृटः परः परमात्मा परब्रह्म परार्थप्रियदर्शनः पवित्रः पुष्टिदः पूर्तिः पिङ्गलः पुष्टिवर्धनः पापहारी पाशधरः प्रमत्तासुरशिक्षकः पावनः पावकः पूज्यः पूर्णानन्दपरात्परः पुष्कलः प्रवरः पूर्वः पितृभक्तपुरोगमः प्राणदः प्राणिजनकः प्रदिष्टः पावकोद्भवः परब्रह्मस्वरूपश्च परमैश्वर्यकारणो परिर्धितः पुष्टिकरः प्रकाशात्मा प्रतापवान् प्रज्ञापरप्रकृष्टार्थः पृथुपराक्रमः फणीश्वरः फणिवरः फणामणिविभूषणः फलदः फल अस्तश्च पुल्लाम्बुजविलोचनः पडुचाडितपापौगः फणिलोकविभूषणः
ಬಾಗುಳೇಯೋ ಬೃಗತ್ರೂಪ ಬಳಿಟ್ಟೋ ಬಲವಾನ್ ಬಳಿ ಬ್ರಹ್ಮೇಶ ವಿಷ್ಣುರೂಪಶ್ಚ ಬುದ್ಧೋ ಬುದ್ಧಿಮತಾಂಬರಃ ಬಾಳರೂಪ ಬ್ರಹ್ಮಗರ್ಭೋ ಬ್ರಹ್ಮಚಾರಿ ಬುಧಪ್ರಿಯಃ ಬಗುಶ್ರುತೋ ಬಗುಮತೋ ಬ್ರಹ್ಮಣ್ಯೋ ಬ್ರಾಹ್ಮಣಪ್ರಿಯಃ ಬಲಪ್ರಮತನೋ ಬ್ರಹ್ಮ ಬಗುರೂಪೋ ಬಗುಪ್ರದಃ ಬೃಗದ್ಭಾನುತನುದ್ಭೂತೋ ಬೃಗತ್ಸೇನೋ ಬಿಲೇಶಯಃ ಬಗುಬಾಗುರ್ಬಲ ಶ್ರೀಮಾನ್ ಬಗುದೈತ್ಯ ವಿನಾಶಕಃ ಮಿಳದ್ವಾರಾಂತರಾಳಸ್ಥೋ ಬೃಗತ್ಶಕ್ತಿರ್ಧನುರ್ಧರಃ ಬಾಳಾರ್ಕದ್ಯುತಿಮಾನ್ ಬಾಳೋ ಬೃಗತ್ವಕ್ಷಾ ಬೃಗದ್ಧನುಗು ಭವ್ಯೋ ಭೋಗೀಶ್ವರೋ ಭಾವ್ಯೋ ಭವನಾಶೋ ಭವಪ್ರಿಯಃ ಭಕ್ತಿಗಮ್ಯೋ ಭಯಕರೋ ಭಾವಜ್ಞೋ ಭಕ್ತಸುಪ್ರಿಯಃ ಭುಕ್ತಿಮುಕ್ತಿಪ್ರದೋ ಭೋಗಿ ಭಗವಾನ್ ಭಾಗ್ಯವರ್ಧನಃ ಭ್ರಾಜುಷ್ಣುರ್ಭಾವನೋ ಭರ್ತ ಭೀಮೋ ಭೀಮಪರಾಕ್ರಮಃ ಬೂದಿದೋ ಬೂದಿಕೃದ್ಭೋಕ್ತ ಭೂತಾತ್ಮ ಭುವನೇಶ್ವರಃ ಭಾವಕೋ ಭೀಕರೋ ಭೀಷ್ಮೋ ಭಾವಕೆಟ್ಟೋ ಭವೋದ್ಭವಃ ಭವತಾಪಪ್ರಶಮನೋ ಭೋಗವಾನ್ ಭೂತಪಾವನಃ ಭೋಜ್ಯಪ್ರದೋ ಭ್ರಾಂತಿನಾಶೋ ಭಾನುಮಾನ್ ಭುವನಾಶ್ರಯಃ ಭೂರಿಭೋಗಪ್ರದೋ ಭದ್ರೋ ಭಜನೀಯೋ ಬಿಸಕ್ವರಃ ಮಗಾಸೇನೋ ಮಗೋದಾರೋ ಮಗಾಶಕ್ತಿರ್ಮಗಾದ್ಯುತಿಃ ಮಗಾಬುದ್ಧಿರ್ಮಗಾವೀರ್ಯೋ ಮಗೋತ್ಸಾಹೋ ಮಗಾಬಲಃ ಮಗಾಭೋಗಿ ಮಗಾಮಾಯಿ ಮೇಧಾವಿ ಮೇಕಲಿ ಮಗಾನ್ ಮುನಿಸ್ತುತೋ ಮಗಾಮಾನ್ಯೋ ಮಗಾನಂದೋ ಮಗಾಯಶಾಗ ಮಗೋರ್ಜಿತೋ ಮಾನನಿಧಿಗಿ ಮನೋರಥ ಫಲಪ್ರದಗ ಮಗೋದಯೋ ಮಗಾ ಪುಣ್ಯೋ ಮಗಾಬಲ ಪರಾಕ್ರಮಃ ಮಾನದೋ ಮದಿತೋ ಮಾಲಿ ಮುಕ್ತಾಮಾಲ ವಿಭೂಷಣಃ ಮನೋಗರೋ ಮಗಾ ಮುಖ್ಯೋ ಮಗರ್ಧಿರ್ಮೂರ್ತಿಮಾನ್ ಮುನಿಗಿ ಮಗೋತ್ತಮೋ ಮಗೋಪಾಯೋ ಮೋಕ್ಷದೋ ಮಂಗಲಪ್ರದಃ ಮುದಾಕರೋ ಮುಕ್ತಿದಾತ ಮಹಾಭೋಗೋ ಮಗೋರಗಃ ಯಶಸ್ಕರೋ ಯೋಗಯೋನಿರ್ಯೋಗಿಟ್ಟೋ ಯಮಿನಾಂಬರಃ ಯಶಸ್ವಿ ಯೋಗಪುರುಷೋ ಯೋಗ್ಯೋ ಯೋಗನಿಧಿರ್ಯಮಿ ಯದಿ ಸೇವ್ಯೋ ಯೋಗಯುಕ್ತೋ ಯೋಗವಿದ್ಯೋಗಸಿದ್ಧಿತಃ ಯಂತ್ರೋ ಯಂತ್ರೀ ಚ ಯಂತ್ರಜ್ಞೋ ಯಂತ್ರವಾನ್ ಯಂತ್ರವಾಹಕಃ ಯಾತನಾರಹಿತೋ ಯೋಗಿ ಯೋಗೀಶೋ ಯೋಗಿನಾಂಬರಃ ರಮಣೀಯೋ ರಮ್ಯರೂಪೋ ರಸಜ್ಞೋ ರಸಭಾವನಃ ರಂಜನೋ ರಂಜಿತೋ ರಾಗಿ ರುಚಿರೋ ರುದ್ರಸಂಭವಃ ರಣಪ್ರಿಯೋ ರಣೋದಾರೋ ರಾಗದ್ವೇಷ ವಿನಾಶನಃ ರತ್ನಾರ್ಚಿ ರುಚಿರೋ ರಮ್ಯೋ ರೂಪಲಾವಣ್ಯ ವಿಗ್ರಹಃ ರತ್ನಾಂಗದರೋ ರತ್ನಭೂಷಣೋ ರಮಣೀಯಕಃ ರುಚಿಕೃತ್ ರೋಚಮಾನಶ್ಚ ರಂಚಿತೋ ರೋಗನಾಶನಃ ರಾಜೀವಾಕ್ಷೋ ರಾಜರಾಜೋ ರಕ್ತಮಾಲ್ಯಾನುಲೇಪನಃ ರಾಜದ್ವೇದಾಗಮಸ್ತುತ್ಯೋ ರಜಸತ್ವಗುಣಾನ್ವಿತಃ ರಜನೀಶಕಲಾ ರಮ್ಯೋ ರತ್ನಕುಂಡಲಮಂಡಿತಃ ರತ್ನಸನ್ಮೌಲಿಶೋಭಾಢ್ಯೋ ರಣನ್ಮಂಜೀರಭೂಷಣಃ ಲೋಕೈಕನಾಥೋ ಲೋಕೇಶೋ ಲಲಿತೋ ಲೋಕನಾಯಕಃ ಲೋಕರಕ್ಷೋ ಲೋಕಶಿಕ್ಷೋ ಲೋಕಲೋಚನರಂಜಿತಃ ಲೋಕಬಂಧುರ್ಲೋಕಧಾತಾ ಲೋಕತ್ರಯಮಗಾಯಿತಃ इति स्कंदपुराणे ईश्वर प्रोक्ते ब्रह्मनारद संवादे श्री सुब्रह्मण्य सहस्रनाम स्तोत्रम संपूर्णम्।